बादल जो गरजे, वो बौछार नहीं करते, प्रेमी कभी प्रेम का प्रचार नहीं करते। हम भी तो करते हैं राम जी से प्यार, मगर गली गली प्रेम का प्रचार नहीं करते, गली गली प्रेम का प्रचार नहीं करते। बोल सियावर रामचंद्र की जय। वइसे ये रामायण घर घर के कहानी हे गा। जेकर जीवन में रामायण होगे ना, जेन परिवार में राम कथा के सुनइया होगे, वो घर में अवधपुरी के महाराज दशरथ के महल जइसे अउ ओकर परिवार जइसे होना तय हे। अच्छा, एक ठन बात मैं पूछूं, दाई मन थोड़ा थोड़ा बीच में आगू डहर जगह हे, पीछू डहर माता मन ला भी जगह मिल जाए। वो पाछू डहर से जात हे, मैं जानत हूँ, आगू डहर अद्दल छोड़ के पाछू डहर ले जात हे। आदमी हा कहीं वो बंटवारा झोंके बर त आगू में बइठथे, पाछू डहर मत जाव, आगू में पोंडा हे, पोंडा में बइठो, ताकि माहौल लगना चाहिए ना। सुनइया में अउ कहोइया में सेटिंग रहना चाहिए, जाने त नेटवर्क अच्छा बताथे, नहीं जी। नहीं तुमन अंते अंते मुंह करे रहो त मैं कइसे कोन ला, जम्हाए वाला काम मत कर भाई, अभी इच्छे आस हो। ईमान से जम्हासी दू झन लात हे, ये उधर आगे चल रहा। जम्हासी के बारे में आप शास्त्र में भागवत कथा में सुनहू, एक झन ला जम्हासी आथे ना, त दूसरा ला जम्हासी आथे ना। वो मुंह लाए रहिसे भी जम्हासी देखे हो? तुमन नहीं देखे, मैं अंते डहन मुंह करके जम्हाथों, लेकिन आगू डहन मुंह करके मत जम्हाए करो। मैं एक झन कइसे जम्हाथे हो दीदी, देख ले, अतके साल का ज्यादा भी नहीं होय हे, एक के गीत गाए हे, वो का कहाथे? हा, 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 हा। त ओती कांच एती लाग गे। वो ओधे त बने करे, कोठ में ओधे त वो का कहाथे? हा। इशारा चलथे ना, जम्हासी तो जम्हाना बिल्कुल नहीं हे। ताकि रामायण देखो, रामायण घर घर के कहानी आय। अयोध्या के महाराज के नाम का रहिस? महाराज दशरथ, जेकर रानी तीन झन। माता जेकर रानी तीन, माता कौशल्या, माता सुमंत्रा, माता अउ कैकेयी, तीनों रानी पति के अनुकूल काम करे। तीनों रानी पति के अनुकूल काम, पति के चरण के दासी, यानी पति के चरण के अलावा अउ दूसर चरण के सेवा बजाना पसंद नहीं करे। पति के चरण ला ही स्वर्ग माने। अउ रामायण में जेन जेन नारी मन पति ला परमेश्वर मानिस ना, उही घर में भगवान हा बेटा बन के जन्म लेके आथे। जाने दाई हो, अत्रि जी के नारी माता अनुसैया, जेन अनुसैया के कथा आप सबो जानथो, अत्रि जी के चरण में इतना सेवा बजाइस, इतना सेवा बजाइस कि भगवान ला विवश होकर के ओकर घर में बेटा बनना पड़िस हे। एक झन भगवान ला घलोक बेटा नहीं बना हे, वो तीनों भगवान ला बनाइस। ब्रह्मा, विष्णु, महेश, ये तीनों झन ला बेटा बना गोरस पिला हे। ये रामायण सिखाथे। तो ये रामायण से हमला ये सीख मिलथे राम जन्म के कथा ले कि संसार में एक अच्छा बेटा, एक अच्छा पुत्र, एक अच्छा पिता, एक अच्छा भाई, एक अच्छा मित्र अउ एक अच्छा पति कइसे बनना हे, ये राम जी के कथा ले सुने बर मिलथे। महाराज दशरथ के एको झन बेटा नहीं रहिस हे। चौथापन आगे, महाराज दशरथ के मन में गलानी होइस, विचार होइस कि हे भगवान, अब मोर चौथापना के बेरा आगे, सियान होय बर जात हंव, एको झन बेटा नहीं हे, मोर सिराय के बाद में, मोर जाय के बाद में, ए घर के संभलइया कोन होही, महल के राजा कोन बनही, अउ ये प्रजा जतका अयोध्या के प्रजा हे, ओला कोन संभालही? हर माता पिता ल चिंता हो जाथे, घर में संतान नहीं आय त। तब महाराज दशरथ कहाँ गिस? गुरु जी के पास गिस। अउ गुरु जी ला जाके अपन गुरु, अब गुरु याने अंधियार ले अंजोर तरफ ले जाय, गुरु याने रस्ता बता दे, ओला गुरु कथे। अइसे गुरु थोरे होना चाहिए, लालची गुरु, लोभी चेला, दोनों झन नरक में ठेली ठेला। गुरु अच्छा होना चाहिए, जे परमेश्वर से मिलावय, भगवान से मिलावय। तो गुरु जी ला जाके कथा सुनाइस, अपन व्यथा ला सुनाइस। देखो, कथा अउ व्यथा। गुरु जी का पूछिस, "हो महाराज दशरथ, बहुत दिन बाद मोर करा हस, कुछ तो काम लेके आए होबे।" त महाराज दशरथ अपन व्यथा सुनावत हे। मैं काला सुनात हूँ कथा ला। व्यथा अउ कथा में अंते अंतर हे। जैसे अब छट्ठी घर में अपन, हाँ, हमर पारस भाई घर आइस होही छट्ठी कार्यक्रम में, त दाई मन चाय पियत पियत काला सुनाइस होही? अपन व्यथा ला। कोनो सास अपन बहू के व्यथा गोठियाइस हे, काला बताबे यार रुक्मणी, जब ले बहू ना आए तब ले यार रात दिन काला बताबे, किटिर किटिर झगड़ा, ये व्यथा हे। जाने का कथा नो, व्यथा हे। कोनो कहाथे काला बताबे, ये साल तो पानी रोगहा हलकरहा टाइप से गिर दिस, बीड़ा ल बांधे रहेंव करपा सबो पानी में भरे हे। ये व्यथा हे। तो गुरुदेव पूछिस, महाराज आए काबर हस मोर करा? तो महाराज दशरथ अपन दुख ला बताइस, यानी व्यथा ला। हे गुरुदेव, मोर व्यथा एक ठन हे कि मोर घर में एको झन बेटा नहीं हे। मोर हाथ देख के बतातेस, एको झन बेटा हे का? बेटा हे कि नहीं हे? मोर चौथापन के बेरा आगे, एक झन बेटा आतिस, राजपाट के देखइया आतिस, तो मोरो एक ठन सपना हे। प्रजा के मन में घलो चिंता हे। त गुरुजी हाथ ला देखिस, जेवनी वाला हाथ ला देख के कथे, महाराज, मुस्कुरात कहाथे गुरुदेव हा, वशिष्ठ जी, महाराज, हाँ गुरुदेव, बेटा पूछेस ते हा, वा तोर हाथ में चार झन बेटा लिखाय हे, चार झन बेटा। त गुरुदेव का पूछत हे, या चार झन बेटा लिखाय हे गुरुदेव, आवाज काबर नहीं हे? मोटा देख, मोटा देखे कर। सात झन बैठे हन त काबर बैठे हन? एक झन के सुने करो। मैं तुम्हला सुनथों ना गाना ला, मोला सुने करो। उनके ते तुम देखे करो ना। तो गुरुदेव का किहिन हे, तोर हाथ में चार झन बेटा लिखाय हे, ध्यान से सुनहू। तब वो दशरथ जी का कहाथे, महाराज, कब के लिखाय हे? हाँ, तो गुरुदेव कथे, जब ले जनम धर के आस, तब के लिखाय हे, आवत काबर नहीं हे? तो गुरुदेव का किहिस हे, अतके दिन ले पूछे काबर नहीं हस मोला? वो कथा सुनो, है नहीं? जैसे कई झन बहू बेटी मन आथे ना नवा नवा, त का कथे, "ए जी," दादी दादा के मन रथे कि जल्दी से न डोकरा, हमला नतनी मिल जाती, नाती मिल जाती। तब वो मन का कहा, "बेटा, ए जी सुन ना, अभी तो समय है जी, 4-5 साल, 8 साल तो होने दो ना।" 10 साल, 12 साल, 13 साल, 14 साल हो जाथे, तब आशा परथे, "हे भगवान, एक झन मोर बेटा दे दे," माँ बाप, है ना, होथे। तो महाराज दशरथ ला बेटा के चिंता नहीं रहिस हे। अब चिंता कब होइस? जब डोकरा हुआ तब चिंता होइस कि राजपाट के देखइया चाहिए, है नहीं का? आज भी उपाय हवे, जे लोग लइका नहीं होते, बड़े बड़े बैगा ल धरत हे, और बड़े महाराज के बिचरावत हे। कई जगह मैं देखे हूँ, गौरी गौरा निकलथे नहीं निमान से, तो एक होंडल पानी पटक के सूत जाथे, तो आँखी तक लोग लइका होथे। तो देखे हूँ निमान से, कई जन जवारा ठंड होथे। एकरे घर के हरे दे। आर्गन बजात होथे नहीं, हमन सेवा गात रहेन गा, मतलब सेवा गात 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 जात हूँ, अब वो भजन होंडा म पानी पर के रिकोरी सूत के हूँ नहा। मैं का करूँ भैया, एक ठे परंपरा है, यानी कोई न कोई उपाय से बेटी बेटा की आशा करथे। लेकिन एक ठे मैं बात बताऊं दाई हो, हमर हिंदू देवी देवता मन इतना अच्छा है, हिंदू धर्म के देवी देवता इतना पवित्र है, इतना सरल है कि जल्दी मानथे। जब मनौती नहीं देखे वो मन, जाने, बजरंग बली ल देख ले, कोनो में बना दे, रद्दा म बना दे, खार में बना दे, सड़क में बना दे। बजरंग बली कहीं कथे का पुजारी बैठा दो कहिके, नी कहे। फटफटी वाला मन जावत हे, गुद, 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 उतर घलो नहीं सकत, टीट के बटन दबा दे। तब बोल भगवान खुशी रह कहाथे। उतर के पाँव परे के टाइम नहीं। एक ठन मोला खराब का लगथे बताओ दाई हो, आदमी हा कलयुग के आदमी तो ना उतना गंदा टाइप से हो गए। हमर हिंदू मन अपन हिंदू देवी देवता ल बरोबर नहीं मान सकत हन। अजय जी कैमरा वाला हो। हाँ भैया। ईमान से भाई, दुकान के नाम देखबे नहीं तोर, ये माइक के नाम का है जी, नहीं लिखा है। हाँ, तो एक झन दुकान में देखा था, मैं कहाँ बेमेतरा म का लिखा रहा, जय माँ अम्बे जूता चप्पल दुकान। ना दिमाग खराब हो गए, ओकर सुकालू राम नहीं खोल सकतिस, नहीं, दशरथ, वो बन जातिस एक बात, नहीं, जय माँ अम्बे, कहीं जय माता दी एग रोल खोलथे। अभी रायपुर रोड में देखते हैं, कई ठन फार्म, एक ठन फार्म के नाम जय श्री राम कुकरी फार्म। अब का कबे, मतलब कतेक समझाबे हमर हिंदू आदमी मन ला, बता। मोर कहे के तात्पर्य कि हमर संस्कार ला नहीं छोड़ना है। तो गुरुदेव महाराज कहिन कि महाराज दशरथ एक काम कर, तोला यज्ञ करे बर लागही, यज्ञ के माध्यम से तोला संतान के प्राप्ति होही, पुत्र कामेष्टि यज्ञ। अब एक ठन बात अच्छा लागथे, ई छत्तीसगढ़ के साधु संत ऋषि महात्मा के दे पूजा अर्चना करे के प्रसाद ला वो माता कौशल्या प्राप्त करिस त राम ल जन्म दे हे। अउ इही छत्तीसगढ़ वो माता कौशल्या के मयके आय, जानथो नहीं? राम ह अयोध्या में जन्म जरूर लिस हे, लेकिन ये छत्तीसगढ़ के एक श्रृंगी ऋषि महाराज संत आश्री के पूजा अर्चना विधि के साथ पूजन करके अग्नि देवता प्रकट होइस, वो प्रसाद ग्रहण करिस। अब यज्ञ करिस, वो अग्नि देवता प्रकट हो गे। अग्नि देवता प्रकट होइस त एक चरू प्रसाद लानिस, एक चरू, चरू मने लोटा, एक लोटा प्रसाद लानिस। बोला श्रृंगी ऋषि के माध्यम से गुरु वशिष्ठ जी ले, वशिष्ठ जी के माध्यम से महाराज दशरथ दे गिस हे कि महाराज, ये प्रसाद अपन रानी मन ला अपन इच्छा अनुसार आप जैसे बनही तैसने अपन रानी मन ला बांटहू। प्रसाद खाए के बाद में वो रानी मन सुंदर संतान जन्म देही। एक ठन बात मैं बताहूं माता हो, ये रामायण केवल ये संसार ला बताए के प्रयास करथे कि जीवन में हमर व्यथा अउ व्यथा ला दूर कैसे करना है, तो कथा के माध्यम से। जीवन मिलना भाग्य की बात है, जीवन मिलना वो भाग्य की बात है, मृत्यु आना वो एक समय की बात है, मगर मर कर के भी गोपालपुर वालों के दिलों पर जीवित रहना ये कर्मों की बात है, ये कर्मों की बात है। कतेक झन आइस हो, कतेक झन चल दिस। पंच होवय चाहे प्रधानमंत्री होवय, पाँचे साल के आय, 5 साल के बाद आगू भूतपूर्व लग जाथे ना गा, भूतपूर्व। राम के आगू म कभू लगे भूतपूर्व, राम की जय केहेन का? कोनो नी कहन, काबर कर्म अच्छा हे। भूतपूर्व केवट के कथा किहिस का कोनो, भूतपूर्व सबरी किहिस का कोनो? नहीं। जेकर कर्म अच्छा हे ना, कभू भूतपूर्व लगे नहीं ओकर जीवन में। महात्मा गांधी कथे का भूतपूर्व महात्मा गांधी की जय? नी कहे, ओतके म देख लो, ओतके म समझ जाओ। मैं तो महात्मा गांधी एकर सेती अच्छा मानथों। 500 के नोट होवय, चाहे 2000 के नोट होवय, 2 रुपया के नोट होवय, चाहे 5 रुपया के नोट होवय, सब्बो महात्मा गांधी छपा हे। कतको प्रधानमंत्री आगे, कोशिश कर डरिस फोटो ल बदले के, नी बदलिस। वो जेमा प्रधानमंत्री हे, महात्मा गांधी के फोटो नी रही ना दाई, वो फोटो पैसा नी चले। मैं देख डरे कोशिश करके एक बार, भू ओकरे ह का होई कि पैसा तो आय कि ना, मोर पासपोर्ट वाला फोटो ल चटका दे, रहा चलथे कि नी चले कि मोर पासपोर्ट वाला फोटो ला। अउ दुकान में गेंव, 1 किलो आलू देबे का जी, दिस, 1 किलो शक्कर देबे का जी, दिस, पैसा ल देंव, पैसा ल लहुटा के देखिस, भैया, पैसा नी चले कथे। काबर जी? ये 500 के नोट हे यार, तहन ना यार कथे। नी, नी, एमा महात्मा गांधी नइ हे कथे। मैं थोड़े था, मोर पैसा हे ता, त तोर कोनो काम नइ हे कथे। यानी कि अपन कर्म ल अइसे बना करो कि सब समाज में हो, चाहे घर में हो, चाहे वो गांव में हो, सबके सम्मान हो जाए, ऐसे काम किया करना चाहिए। चूंकि कहते भी हैं, बादल जो गरजे, बादल जो गरजे, वो बौछार नहीं करते, प्रेमी कभी प्रेम का प्रचार नहीं करते, हम भी तो करते हैं राम जी से प्यार, मगर गली गली प्रेम का प्रचार नहीं करते, गली गली प्रेम का प्रचार नहीं करते। बोल सियावर रामचंद्र की जय।